अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू अरबाब आला। ॿिनि अखरनि ते बैतबाज़ी। ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिनि अखरनि ते चटाभेटी। पार्ट नंबर 13। याद आई राति ईद जी आहे प्यारा, अखियूं वाट ॾिसनि थियूं। अचु त दिलि मन जा करियूं हाल अहवाल। अलफ़लामुन। अलाह ईद ते उन्हनि सजणनि खे आण जो दिलि मन ख़ुशि थिए। अचनि त विरहाईंदुसि खीर खंड, इहा कई में बास। अलफ़सीन। असी माण्हू हालनि जा दरिया जे भर जा ॾखणड़ो थो लॻे। गईड़ बि एतिरो न थी, कुझु हिमत बि करे उठी कम जी करे। सो पर ईद जी पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते अचु त थियनि लाया सजाया। ये अलफ़। यार हाला में हाला जूं कहिड़ियूं ॻाल्हियूं ॾिसण सां घणा आहिनि इसरार हाला में हिते मखदूम गौसल हक़ सरवर नूह रहमतुल्लाह जो रोज़ो मुबारक आहे। घणो रूहानी फैज़ आहे यार हाला में हिते मदरसो रूहल क़ुरान नक्शबंदिया ताहिरिया रुबनियाद पढ़ायो वेंदो आहे। सिंधी ॿोलीअ में क़ुरान जो तर्जुमो, फ़िक़्ह, हदीस ऐं ज़रूरी मसाइल दीन इस्लाम में पढ़ी थींदा आहिनि। हाफ़िज़, आलिम, फाज़िल, परहेज़गार हाला में हिते प्राइमरी, सेकेंडरी, हाई स्कूल, कॉलेज, लॉ कॉलेज, BA, इंटरमीडिएट, साइंस, मेडिकल, इंजीनियर हाला में हिते हाई पब्लिक एकेडमी स्कूल कॉलेज आहे, जंहिंमें पढ़ायो ऐं सेखारियो वेंदो आहे। इंग्लिश लैंग्वेज, टाइपिंग, कंप्यूटरिंग, उर्दू, सिंधीअ में कंप्यूटर हाला में हिते हाला शहर जे शागिर्दनि जे अहिड़े सुठे नतीजे मां ज़ाहिर आहे त उस्ताद ॼाणू ऐं महिनत कंदड़ आहिनि। अहिड़ो गुफ़्तगू गुफ़्तार हाला में हिते हर पियो अची पोइ त तूं यार हालनि में सिर्फ़ हिकु भेरो घुमी जेकर ॾिसे साओ सूमार हाला में हिते वह टवाना अचनि डाकायो ढोर ढगा ॻोठाणा टेडो हर पहिरें सूमर ते यो वापार हाला में हिते खटियूं खटा चढ़ियूं चढ़ा गानियूं गाना माहीद मिठाइन जा दुकान 6 महीने 12 सूमार हाला में हिते झंडी काशी असांजे शहर जूं सूसियूं सुहिणियूं हुनरमंद इन सनत जा घणा आहिनि। कारखाना कारीगर हाला में हिते हर छंछर ते लॻंदी आहे पिड़ी मोटर साइकिलनि जी खपाइण वठण ख़रीदो फ़रोख्त थींदी आहे। चिंगचिन जी हर आचर ते हाला में हिते इल्म अदब जा शौक़ीन कहाणीकार कई शाइर रहनदा दिलवारा बेदिल हर नमूने जा वॾा फनकार हाला में हिते समाजड़ा सियाणा नेक माण्हू हालनि जा शल कचहरियूं कुर्ब वारियूं थींदियूं रहनि आहिनि। माण्हू मिठा मंठार हाला में हिते वास्ते हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मिठूअ जा सभु कम नेक मतिलब मक़सद हासिल थियनि। या इलाही की न करे न
थिए ग़रीबा मार हाला में हिते मूं हालनि वारे जूं आसों में डूबजाए तूं जेके बि ॾुख दर्द तकलीफ़ूं आहिनि दूर थियनि कर खुशहाल सदाई करार हाला में